बोलिए उमापति महादेव की। सूत जी शौनक आदि मुनियें गी निमित्त बनाइयै साढ़े तुंदे हित वास्तै श्री शिव महापुराण दी पावन कथा सना'रदे। शिव पार्वती दा ब्याह होई गेआ, अपने संयम नियम कन्नै बाबा रौंह्दे हे, पर जेह्के देवता हे, एह् तारकासुर राक्षस दे कोला भयभीत रौंह्दे हे। एह् चांह्दे हे तौले शिवजी महाराज दे घर पुत्तर होऐ। एड्डे उतावले। इक दिन कट्ठे होइयै इकदम शिवजी महाराज दे घर आई गे। कदें बी कुसा दे घर जाओ ते हमेशा डोर बैल बजाओ, दरवाजा खटखटाओ, आवाज देओ, छोटू, कोई हरिओम, जय श्री राम। इकदम कदें कुसा कोल इ'यां नेईं जाना चाहिदा। अगला पता निं किस स्थिति च बैठे दा, माता भैनां कोला सिर नंगा होंदा, कोई कि'यां बैठे दा होंदा, इकदम चली जाना अच्छा नेईं। इकदम चली गे। माता पार्वती गी अच्छा निं लग्गा कि देवता ओ, तुं'दे कोला थोह्ड़ा हौसला निं होआ, धीरज निं रक्खेआ तुसें, इड्डे उतावले होई गे। अज्ज कोला तुं'दे कुसै दे कोई संतान निं होनी। इंद्र दे पुत्तर जयंत आदि एह् पैह्लें होई चुके जो होई गे, माता ने श्राप दित्ता देवतें गी। और शिवजी महाराज दा जेह्ड़ा तेज हा क्षीण होया ते उसी अग्निदेव ने भक्षण कीता उसदा, पर सैह्न नेईं करी सकेआ। अग्निदेव उसी सैह्न नेईं करी सकेआ। ऋषि पत्नियां न्हाइयै ते अग्ग सेका करदियां हां, उं'दे रोम छिद्रें द्वारा प्रवेश करी ओड़ेआ। ओह् देवियें दी गर्भवती स्थिति बनन लगी। उ'नें जे हिमालय पर ओह् तेज छोड़ेआ, बरखा दे कन्नै ओह् तेज गंगा च आई गेआ। इक जगह सरकंडे हे, काने, खड़, उत्थै ओह् कट्ठा होया, इक बालक दे रूप च परिणत होई गेआ। और उद्धरा मुनि विश्वामित्र जी लंघा करदे हे और शिवपुत्र आखदा ऐ कि हे मुनिवर, मेरा नामकरण करो ते कन्नै मेरा जात कर्म करो। आखन लगे, एह् ब्राह्मण दा कर्म ऐ, मैं क्षत्री, मैं राज ऋषि आं, एह् ब्रह्म ऋषि दा कम्म ऐ। आखन लगे, तुस कदें ऐसा मेरा नामकरण जात कर्म करगे ओ ते तुस साढ़े गुरु, तुस बी ब्रह्म ऋषि होई जागे ओ, ब्राह्मण होई जागे ओ, पुरोहित होई जागे ओ साढ़े। विश्वामित्र जी ने इ'यां कीता ते उस्सै बेल्लै छे कृतिकां आई गेइयां, छे मावां आई गेइयां कट्ठियां गै। मैं दुद्ध पिलाना, मैं दुद्ध पिलाना, एह्दा पालन मैं करना ऐ। आखर ओह् शिव पुत्र हे, अवतारी पुरुष हे। छें दी इच्छा पूरी करने वास्तै उ'नें अपने छे मूंह बनाई ले, षडानन खुआए। कृतिका दे कारण कार्तिक इंदा नांऽ रक्खेआ गेआ। इ'नेंगी कुमार स्वामी बी आखदे न। एह् माता इ'नेंगी पालदी ऐ, ओह्दे बाद च गायत्री आखदी ऐ कि हून तुस इसी मेरे कोल छोड़ी ओड़ो, मैं इसी शास्त्र और शस्त्र दी विद्या देनी ऐ। इक दिन माता पार्वती आखदी ऐ, हे भोलेनाथ, हे मेरे नाथ, जो तेज मैं ग्रहण करना हा, ओह् कुद्धर गेआ? शिव जी महाराज ने आखेआ, देवी, सूरज भगवान प्रत्यक्ष देव न ते इं'दे कोला पुच्छना। आपे अंतर्यामी सूरज दी महिमा बधाने वास्तै सूरज देव ने सारी गल्ल सनाई। आखन लगे, इस बेल्लै ओह् बालक बद्रिकाश्रम माता सरस्वती कोल इसलै शस्त्र और शास्त्र दी विद्या ग्रहण करा करदा ऐ। माता पार्वती आखदी, उसी घर आह्नना ऐ। शिवजी महाराज ने देव ऋषि नारद गी और नंदी आदि गणें गी आखेआ ते ओह् आई गे लैने वास्तै। जन्म देने आह्ली मां कोला बी ज्यादा म्हत्तव पालन करने आह्ली दा होंदा ऐ। एह् आखन लगियां, असें इ'नेंगी नेईं भेजना। भगवान कार्तिकेय आखन लगे कि माता ओ, अज्ज तुस मिगी जानदे ओ, कदें बी तुस मिगी याद करगे ओ ते मैं तुं'दे कोल उस्सै बेल्लै हाजर होई जां। फिर ओह् शिव पुत्र जिसलै घर आया, कार्तिकेय, बड़ी खुशी मनाई गेई, उत्सव मनाया गेआ। और फिर इस कारतके ने देवतें गी कन्नै लेआ ते उस तारकासुर राक्षस दा अंत करी ओड़ेआ। बोलिए शंकर भगवान की। इस तारकासुर दुष्ट दा अंत होई गेआ। एह्दे बाद बिच्चा इक दिन माता पार्वती स्नान करै ते शिवजी महाराज बाह्रा आए। जया विजया ने रोकने दी कोशिश कीती, यत्न कीता, प्रयास कीता, पर शिवजी महाराज रुके नेईं। जया विजया माता पार्वती आखन लगे, "मां, जिन्ने गण ने सारे शिव गण ने, माता तेरा गण कोई बी नेईं। कदे तेरा बी कोई गण होंदा ते शिवें गी रोकदा?" कोई अपना होवे ते सुख दुख वंडदा, ओ किसे गैर नाल करिए की मान करदा। माता तेरा बी कोई गण होऐ, फिर केह् हा? माता ने केह् कीता? मैर दा पुतला बनाया। केईं आखदे मैल दा पुतला बनाया, मैल दा नेईं। पैह्लें जदूं एह् साबन, शैम्पू आदि नेईं होंदे, ते माता भैनां उबटन मलियै स्नान करदियां हां, ते बजुर्ग भ्राऽ जेह्ड़े होंदे हे, ते एह् मुल्तानी मिट्टी मलियै स्नान करदे हे। देहीं कन्नै, लस्सी कन्नै स्नान करदे हे, कुसै गी कोई चर्म रोग नेईं होंदा। अजकल एह् पेट्रोलियम सोप आवा करदे, डिटर्जेंट ते पाउडर आवा करदे कपड़े धोने वास्तै। पैह्लें, खैर, समें-समें दी गल्ल ऐ। ते माता ने केह् कीता, उस उबटन गी आखदे मैर, उस मैर दा पुतला बनाया। कुसा तोतले ने मैल आखी ओड़ेआ ते हून लोक ओह् मैल गै समझदे। मैर दा पुतला बनाया। जया विजया ने बी थोह्ड़ा होर उबटना लाई ओड़ेआ ढिड्डा पर ज्यादा, ते ढिड्ड बड्डा होई गेआ। माता ने जिसलै पुतला बनाया ते माता पार्वती आखदी ऐ जे सचमुच भगवान भोलेनाथ दे चरणें दे विच, पतिदेव दे चरणें च मेरी भक्ति ऐ, मेरा प्रेम ऐ, ते एह् मैं सचमुच पतिव्रता देवी आं, ते एह् पुतला इक बालक दे रूप च परिणत होई जा, प्रगट होई जा। शिवजी महाराज दे चरण धोते दे जेह्ड़े हे, ओह् चरणोदक लेइयै ते छिट्टा दित्ता। ओह् जागत उट्ठियै खड़ोई गेआ। बोलिए शंकर भगवान की। उट्ठियै खड़ोई गेआ जिस बेल्लै, ते आखन लगे, "माता, मेरा नामकरण करो, मेरा नाम और मेरा काम बताओ मां।" मां आखन लगी, "मड़ेआ, तू इन्ना विनम्रता कन्नै, विनय कन्नै बोलेआ, तेरा नां विनायक होग।" मां ने विनायक नां रक्खेआ, गणेश नां, एह् बाकी नां बाद च पे। पैह्ला नां मां ने विनायक रक्खेआ। बोलिए विनायक भगवान की। और विनायक भगवान दे दर्शन करने वास्तै देवी देवता, ऋषि मुनि, एह् सब आए। नौ ग्रह बी आए। नमें ग्रहें दे विच इक शनि देव बी आए। शनि देव जेह्ड़े हे ते उ'नें गणेश आह्ली बक्खी मूंह निं कीता, इ'यां पिट्ठ मोड़ियै बैठे। मां आखन लगी, "बे तू मेरे बालक दे दर्शन की निं करदा?" आखन लगे, "मां, मैं ते इ'यां स्वागत करने वास्तै आई गेआ इं'दा, पर मैं इं'दे आह्ली बक्खी अपना मूंह निं करी सकदा, दृष्टि नेईं करी सकदा, की के मिगी मेरी पत्नी कोला गै श्राप ऐ मिले दा।" "श्राप मिले दा?" आखन लगे, "मां, मेरी पत्नी दा नाम कंकाली ते मैं शनि, सूरज पुत्र बड़ा सुंदर, मेरे दर्शनें वास्तै अप्सरां औंदियां हां ते मेरी घरै आह्ली गी एह् ठीक नेईं लगदा कि हे पतिदेव, एह् इक-इक घैंटा थुआढ़े कोल आइयै बैठियां रौंह्दियां न, एह् मिगी अच्छा नेईं लगदा।" कुसा बी देवी गी अच्छा नेईं लगदा कि ओह्दे कोल पर स्त्रियां आइयै बैठन जां पुरुष पर स्त्री कोल बैठै, कुसा अच्छा लगदा ऐ क्या? रोज ध्याड़ी, "हे पतिदेव", एह् इक-इक घैंटा रोज आइयै बैठी रौंह्दियां न, क्यों? शनिदेव ने जवाब एह् दित्ता, "मैं सूरज पुत्र इन्ना सुंदर आं, एह् मेरे दर्शन करन औंदियां न ते तुगी की ढिड्ड पीड़ होंदी ऐ?" जिसलै इन्नी गल्ल आखी ते आखन लगी, "फिर पतिदेव सुनो, तुसेंगी अपनी सुंदरता दा बड़ा मान ऐ ना, मैं तुसेंगी श्राप दिन्नी आं कि तुस काले कलूटे होई जागे ओ।" तुसेंगी जेह्ड़ा, जिसी जो तुसेंगी दिक्खग, ओह् बी कलंकित होग। 2.5 साल उसी दुख पाना पौग ते सिद्धी सिद्धी दृष्टि तुं'दे पर जिदी पेई जाग, 7.5 साल तक ओह् दुख भोगग, कश्ट भोगग। आखन लगे, "मां, इस चाल्ली मिगी मेरी घरै आह्ली कोला श्राप मिले दा ऐ ते मैं इस विनायक गी इ'यां नेईं दिक्खी सकदा।" मां आखन लगी, "मेरा बच्चा कोई सधारण नेईं ऐ, तूं मेरे बालक दे दर्शन करी सकना ऐ। मां, मिगी मजबूर नेईं कर।" पर माता ने त्रिया हत्थ मजबूर कीता ते शनिदेव ने जिसलै इ'यां दृष्टि कीती ते जेह्ड़ा विनायक हा, ओह् बी काला ते करूप होई गेआ। शनिदेव ते चली गे, हून मां जेह्ड़ी ही, ओह् चिंतित होई गेई। देव ऋषि नारद आखन लगे, "ए देवी, हून शनि गी जे शांत करना ऐ, ओह्दे क्रोप कोला बचना ऐ, ते माता जां पिप्पल दी पूजा कर, जां शिवजी महाराज दी पूजा कर, जां काली चीजें दा दान कर, ओम प्राम प्रीम प्रौं सा शने नमः, इस मंत्र दा जाप कर।" मां आखन लगी, "मैं ते भोलेनाथ दा गै स्मरण करङ, पूजन करङ।" माता ने शिवजी महाराज अग्गें प्रार्थना कीती, "हे मेरे नाथ, हे मेरे भोलेनाथ, मेरे बालक गी सुंदर बनाई देओ और मेरे बालक गी प्रथम पूज्य बनाई देओ। सारें कोला पैह्लें इं'दी पूजा होऐ ते होर एह् सुंदर होन, सारे गणें दे इष्ट देव एह् होन।" एह् प्रार्थना कीती और उद्धरा मां भी लगी पेई स्नान करन। मां फिर स्नान करन लगी पेई ते विनायक गी आखन लगी, "ए पुत्तर, एह् लै इक लड्डू, एह् लै इक डंडा, मैं न्हौन लगी आं ते कोई मेरी आज्ञा दे बिना अंदर नेईं आवै, मेरी आज्ञा दे बिना कोई अंदर नेईं आवै।" अंदर लंघन नेईं देवना, माता करे स्नान गौर जां पुत्र को समझावे। पहले जो गणपति को ध्यावे, पहले जो गणपति को ध्यावे, विघ्न होए सब दूर, सत्य मन शांत हो जावे, सत्य मन। पहले जो गणपति को ध्यावे, पहले जो गणपति को ध्यावे। अच्छा, खैर। ओम। मां स्नान करन लगी पेई। उद्धरा शिवजी महाराज आए, अंदर लंघन लगे। विनायक आखन लगे, "ठहरो, कहाँ जा रहे हो तुम?" "अपने घर जा रहा हूं।" "ये घर तो मेरी माँ का है, ये हमारा घर है।" शिवजी महाराज आखन लगे, "एह् साढ़ा घर ऐ, एह् मेरा घर ऐ, तू कौन है? मैं अपनी माता की आज्ञा के बिना आपको भीतर प्रवेश नहीं करने दूंगा। No admission without permission." Shivji महाराज ते ओह्दा युद्ध लग्गी गेआ। ऐसा नहीं है कि शिवजी महाराज गी पता नहीं, शिवजी महाराज अंतर्यामी ने, सारा पता उ'नेंगी। पर एह् बाबा लीला की करा करदे न? इक ते देवतें गी अहंकार होई गेदा हा कि जे अस कारतके कन्नै नेईं होंदे ते तारकासुर दा अंत नहीं होना। देवता अपने आप गी बड़ा बलवान समझा करदे हे, उं'दा अहंकार रूपी रोग दूर करना हा। इस विनायक गी प्रथम पूज्य बनाना हा, सुंदर बनाना हा, गजानन बनाना हा, गणेश बनाना हा। इस वास्तै सारी एह् लीला ऐ। शिवजी महाराज गी उस विनायक ने हराई दित्ता। शिवजी महाराज पिच्छे आइयै ते बेही गे। इंद्रदेव, वरुण, कुबेर, ब्रह्मा जी, विष्णु जी आखन लगे, "बाबा, गल्ल केह् ऐ?" आखन लगे, "साढ़े दरोआजे दे उप्पर इक जागत ऐ, ओह् मिगी अंदर गै निं जान देआ दा। अ'ऊं ते हारी गेआ ओह्दे कोला।" आखन लगे, "अस जन्ने आं ना भला।" इ'नें देवतें जाइयै युद्ध कीता, सारें गी हराई दित्ता इस विनायक ने। फिर शिवजी महाराज गे, उं'दा बी अहंकार टुट्टी गेआ, अपने आप गी बड़ा बलवान समझदे हे। विनायक कोला सारे देवता हारी गे। एह्दे उपरांत शिवजी महाराज फिर आए, ओह् बालक फिर खड़ोई गेआ, युद्ध करन आई गेआ। शिवजी महाराज ने त्रिशूल आखेआ, "हठी बालक, हट जा पीछे।" पर बालक निं पिच्छे हटेआ। ते शिव जी महाराज ने त्रिशूल लेइयै ते ओह्दी मुंडी बड्ढी ओड़ी। दो टुकड़े च ओह् विनायक होई गेआ। चीक निकली, मां टल्ले लाइयै, कपड़े लाइयै ते बाहर निकली, दिक्खेआ ते विनायक दा वध होई चुके दा ऐ। "किसने मारा मेरे बालक को?" शिव जी महाराज आखन लगे, "देवी, ये आपका बालक था, तो फिर ये मेरे से ही अपराध हुआ है।" प्रभु एकी जुल्म को गुजारेआ ए स्वामी, एकी जुल्म गुजारेआ ए प्रभु, एकी जुल्म गुजारेआ ए स्वामी। एकी जुल्म गुजारेआ ए। मेरे लाल दा शीश उतारेआ ए, मेरे लाल दा शीश उतारेआ ए। एकी जुल्म गुजारेआ ए स्वामी, एकी जुल्म गुजारेआ ए। लाल बाजू बाज पुत्तरां दे मावां दा जीना है की? बाज पुत्तरां दे मावां दा जीना है की? पुत्त मरेआ जी दाइयो ते मां मर गई। पुत्त मरेआ जी दाइयो ते मां मर गई। लाल जिंदा करो, लाल जिंदा करो। प्रभु जी क्या किया, कैसा बदला लिया, डाढा तीर कलेजे विच मारेआ ए प्रभु, एकी जुल्म गुजारेआ ए स्वामी, एकी जुल्म गुजारेआ ए। ओ मेरे लाल दा शीश उतारेआ ए, मेरे लाल दा शीश उतारेआ ए। स्वामी, एकी जुल्म गुजारेआ ए प्रभु, एकी जुल्म गुजारेआ ए। बाप ऐसा पत्थर दिल डिठा ना कोई, बाप ऐसा पत्थर दिल डिठा ना कोई। मौत जिस दे हत्थों लाल दी है होई। मौत जिस दे हत्थों लाल दी है होई। लाल जिंदा करो, लाल जिंदा करो। मेरे कष्ट हरो, मेरे कष्ट हरो। कम्म सबना दा शुगल गुजारेआ ए प्रभु, एकी जुल्म गुजारेआ ए स्वामी। एकी जुल्म गुजारेआ ए। ओ मेरे लाल दा शीश उतारेआ ए, मेरे लाल दा शीश उतारेआ ए। प्रभु, एकी जुल्म गुजारी आई स्वामी, एह् की जुल्म गुजारी आई। माता पार्वती आखर दुर्गा चंडी दा रूप ही। उस्सै बेल्लै मां भगवती ने केह् कीता? अपने बिच्चा अनेक देवियां प्रगट कीतियां। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चंद्रघंटेति कुष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति च अष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नव दुर्गा प्रकीर्तितं। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी, दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। ओह् देवियां अस्त्रें कन्नै, शस्त्रें कन्नै सुसज्जित। माते, क्या हुक्म है? मां आखन लगी, मेरे पुत्तर दा वध कीता है इ'नें देवतें, मेरे विनायक कन्नै युद्ध कीता, कोई इं'दे चा बचना नहीं चाहिदा। हून ओह् देवियां प्रलय लगी पेइयां मचान, सारे पासे त्राही त्राही मची गेई। सब्भो देवता कट्ठे होइयै ते माता पार्वती दे कोल आइयै ते प्रार्थना करन। जगदम्ब नमस्तुभ्यं शिवायै च नमस्तुते। चंडिकाय नमस्तुभ्यं कल्याणाय नमस्तुते। आदिशक्ति त्वमेव अम्ब सर्वसृष्टि करी सदा। त्वमेव पालनीं शक्ति त्वमेव प्रलयंकरी। प्रसन्ना भव देवेशी शांतिं कुरु नमस्तुते। सर्वं हि विकलं देवी त्रिजगतां तव को पिता। हे माता, कुपुत्रो जायते, कुपुत्रो जायते क्वचिदपि माता कुमाता न भवति। हे माता, अस भी तेरे बच्चे आं, तेरे लाल आं मां। माता, साढ़े कोला भुल्ल होई गेई, सानू खिमा करो। मां आखन लगी, मेरा बच्चा जिंदा करो, नहीं ते मैं कुसा गी जिंदे नहीं रौह्न देना। शिव जी महाराज आखन लगे, ऐ विष्णु, अपना सुदर्शन चक्कर लेइयै उत्तर दिशा आह्ले पासै जा। उत्तरस्यां पुनर्जात प्रथमं जो मिलित एह, तच्छिरश्च समाहृत्य योजनीयं कलेवरम्। उत्तर दिशा आह्ले पासै जा, उत्थै तुकी जेह्ड़ा बी कोई मिलै, देवता मिलै, दानव मिलै, जानवर मिलै, कोई मां दुद्ध पिला दी ऐ ते मूंह पिट्ठ मोड़ी दी होऐ, उस बच्चे दा कुसै दा बी सिर बड्ढियै लेई आ। विष्णु भगवान गे ते इक सरोवर दे कंढे इक हाथी दे बच्चे ने हुनै हुनै जन्म लेआ ते रोआ करदा हा। उस्सै दा सिर बड्ढी लेआ। शिव जी महाराज ने उस शीश गी लेइयै, चंद्रमा कोला अमृत लेइयै, सिंचित करियै ते धड़ कन्नै जोड़ेआ ते ओह् बालक ओम नमः शिवाय करदा उठी पेआ। हून इंदा नां गजानन पेआ। बोलिए गजानन भगवान की। गज मैने हाथी, आनन मैने मुख, हाथी दे मुख आह्ले होई गे। ते माता फिर रोन लगी पेई। माता भी रोऐ। शिव जी महाराज आखन, केह् रोने आह्ला हून केह्? आखन लगी, एह् की कीता तुसें? इसी कु'न पूजना ऐ, कु'न मन्नना ऐ इसी? सारे देवता आखन लगे, मां, सब कोला पैह्लें अस एह्दी पूजा करगे। और अज्ज कोला सारी दुनिया बिच, पूरे ब्रह्मांड बिच पैह्लें इंदी पूजा होग, ओह्दे बाद च साढ़ी पूजा होग। जेह्ड़ा कोई गणेश जी दी पूजा, एह् साढ़ा सब, सारे गणें दा ईश होग, इस वास्तै एह्दा नांऽ गणेश होग। जेह्ड़ा कोई जदूं बी कोई शुभ कर्म करै, पैह्लें गणेश पूजा नेईं करै, साढ़ी पूजा करै, अस ओह्दी पूजा गै स्वीकार नेईं करगे जद तक गणेश पूजा नेईं होग। ते इस वास्तै पैह्ले गणपति गणेश नू मनाइए, जदूं बी कोई कम्म करिए। सारे देवते भगवान गणेश जी दी पूजा कीती, अपना इष्ट उ'नेंगी मन्नेआ। और माता फिर रोआ। शिव जी महाराज आखन, कुड़े, हून रोने आह्ला केह् ऐ तुगी? आखन लगी, इक मां दी गोद संवारी ऐ ते इक मां दी गोद उजाड़ी ऐ। जिस हाथी दे बच्चे दा तुसें सिर बड्ढी आंदा, ओह्दी मां बी ते रोआ दी होग के नेईं? मैं भी तो एक माँ हूँ माता, माँ ही माँ को पहचाने, बेटे का दुख क्या होता है, और कोई जे क्या जाने, ओ उसका खून मैं देखूं कैसे, जिसको दूध पिलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। जय माता दी। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। ओ ऊंचे पर्वत पर रानी माँ ने दरबार लगाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया। समें थोड़ा, पेट पीड़ कुतै सुनी लैओ, थोड़ी कथा सुनी लैओ। माता आखन लगी कि जिस हाथी दे बच्चे दा तुस सिर बड्ढी आंदा, ओह्दी मां बी ते रोआ दी होग के नेईं? शिव जी महाराज आखन लगे, "ए देवी, मैं वरदान और श्राप सच करना। हे देवी, मिगी पता ऐ तू किस चाल्ली मैर दा पुतला बनाया और किस चाल्ली विनायक ओह्दा नांऽ रक्खेआ। फिर शनि दे क्रोप कन्नै किस चाल्ली ओह् बालक कुरूप होया हा, काला होई गेआ हा। ते तू प्रार्थना कीती ही मेरे अग्गें कि मेरा बच्चा सुंदर होऐ, सारे देवता ओह्दी, सब दुनिया ओह्दी पूजा करै, देवता उसी अपना इष्ट देव मन्नन, ओह् गणेश बनै। एह् तेरी इच्छा ही ना एह्। हून मेरी गल्ल, हून अग्गें मेरी लीला सुन। मैं श्राप ते वरदान सच करना हा, सिद्ध करना हा।" प्रभु, श्राप कैसा, वरदान कैसा? आखन लगे, इक बारी इंद्र देवता ऐरावत उप्पर चढ़ियै ते इस मृत्यु लोक च आए। उद्धरा दुर्वासा ऋषि आवा'रदा हा ते उ'नें, इंद्र जी ने जिसलै उ'नेंगी दिक्खेआ ते ऐरावत हाथी परा उतरियै गुरु जी गी मत्था टेकेआ। संतें गी जिसलै मत्था टेको ते संत सुभाविक कोई प्रसाद दिंदे न, आशीर्वाद ते दिंदे, प्रसाद दिंदे न। कदें खाने आह्ली चीज दिंदे, कदें रक्खने आह्ली चीज दिंदे। दुर्वासा ऋषि दे गला च कुसै ने फुल्लें दी माला पाई ही, इ'नें उ'ऐ माला लुआइयै ते इंद्र दे गल पाई ओड़ी। इंद्र ने माला लेई लेई ते फ्ही इ'यां हाथी दे गला च सुट्टी उप्पर। हाथी दे सिरा पर इकदम कोई चीज पवै तां उसी बड़ा रोह् चढ़दा ऐ। हाथी ने माला कड्ढियै ना अपनी मुंडी चा ते पड़काइयै धरती पर मारी ते पैरा कन्नै उसी मली ओड़ेआ। गुरु जी ने दिक्खेआ कि मेरे प्रसाद दी इन्नी निरादरी। आखन लगे, "ए इंद्र, तू बड़ा ऐरावत पर चढ़ी आया ना, बच्चू जा, तू श्रीहीन होई जागा। ऐरावत चढ़ी आया ते हून तू जागा पैदल गै। इन्ना निरादर कीता तू।" हाथी गी आखन लगे कि तू मेरी मुंडी दा इ'यां, अपनी मुंडी चा मेरा एह् माला रूपी प्रसाद कड्ढियै तू इस चाल्ली उसी मलेआ, बच्चू तेरी बी एह् मुंडी बढोग। हून पैरें पेई गेआ इंद्र बी ते ओह् हाथी बी। इंद्र आखै, "गुरुदेव, मिगी क्षमा करो, मिगी पता नहीं कि माला दा प्रसाद मिलै ते उसी केह् करना होंदा।" आखन लगे, "अच्छा जा, तेरे वास्तै भगवान अवतार लैङन ते मुड़ियै तुगी इंद्रासन उप्पर, स्वर्ग दे सिंहासन उप्पर आसीन करङन।" हाथी आखै, "गुरुदेव, मेरे उप्पर भी किरपा करो।" आखन लगे, "अच्छा जा, तू हून खिमा मंगा करना ऐ, तुगी सिर्फ इक दिन गै इस मात लोक बिच जन्म लैना पौग, रौह्ना पौग, इक दिन गै जन्म लेइयै रौह्ना पौग। तेरी मुंडी विष्णु भगवान अपने सुदर्शन चक्र कन्नै बड्ढङन। और बेशक थोड़े चिर गै मेरी माला तेरे गला च रेही ऐ, पर ओह् मुंडी हून पूज्य होई चुकी दी ऐ। ओह् मुंडी ऐसी जगह लग्गनी ऐ जित्थै रोज पजोंदी गै रौह्नी ऐ। एह्दे बाद च मुड़ियै तूं ऐरावत बनियै ते इंद्र दी सेवा च लग्गी पौगा। माता आखन लगी, पार्वती आखन लगे, देवी, एह् ऐ मेरा श्राप ते वरदान जेह्ड़ा हा ते उसी पूरा करना। आखन लगी, हे प्रभु, जेह्ड़ा एह् बालक ऐ, जेह्ड़ी विनायक दी असली मुंडी ऐ, अ'ऊं चाह्न्नी आं एह् बी कुतै अच्छी जगह लग्गनी चाहिदी। शिव जी महाराज आखन लगे, देवी, अच्छी गल्ल ऐ, अच्छी गल्ल ऐ। चंद्रमा आखन लगा, प्रभु, मेरे कोल जेह्ड़ा अमृत कलश ऐ, ओह् लगभग खाली होआ 'रदा ऐ, की निं एह् मुंडी इत्थै स्थापत करी देओ? शिव जी महाराज आखन लगे, तथास्तु। माता आखन लगी, भाद्रू म्हीने दी चौथी गी, कृष्ण पक्ख दी चौथी गी विनायक दा जन्म होआ हा। जेह्ड़े लोक मिट्टी दी मूर्ति बनी दी, मिट्टी दे गणेश बने दे, ओह्दा पूजन करग, मन दे मनोरथ पूरे करग। विसाख दी चौथी विवाह आ। ते मां आखन लगी, एह् कार्तिक चौथी करवा चौथ मनाई जंदी। माघ म्हीने दी कृष्ण पक्ष दी चौथी जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् माता आखन लगी, उस दिन मेरे पर एड्डा संकट आया हा, उस दिन विनायक दी मुंडी बढोई ही ते मेरे पर बड़ा बड्डा संकट बनेआ हा। ते एह् संकट चौथ होग, जेह्ड़ा संकट चौथ दा बर्त रखङन देवियां, उं'दे बच्चें दी रक्षा मैं करङ। जेह्ड़ियां करवा चौथ दा बर्त करङन, उं'दे सुहाग दी मैं रक्षा करङ, जेह्ड़े शरधा, विश्वास और विधिवत जेह्ड़ा एह् बर्त करङन। अच्छा, करवा चौथ गी जिसलै बर्त करदे न ते एह् गणेश जी दा बर्त ऐ, ते गणेश पूजा उस दिन कोई बिरला गै करदा ऐ, नेईं ते लै बीरो कुड़िये करवा करबड़ा, लै सर्व सुहागन करबड़ा। इक वृद्ध माई आई ते इक ओह् उसी ऐसी पट्टी पढ़ांदियां न, आखदियां, "सुत्ते नू जगाई ना, सूई च धागा पाई, कम्म निं करेआं कक्ख तूं, स्हाब ला, पर समां रुस्से नू मनाई ना, समां अज्ज मनाई लै रुस्से दा।" ते उसी ऐसी पट्टी पढ़ांदी, आखदी, "रुस्से नू मनाई ना, सूई च धागा पाई ना, बाह्न च पैर पाई, कम्म निं करेआं तूं अज्ज कक्ख बी।" ऐसी पट्टी पढ़ांदे उसी, समझ। बोलिए सांचे दरबार। एह् गणेश जी दा व्रत ऐ। अच्छा, फिर जिसलै ओह् करदे न, अर्घ दिंदे, ते अर्घ कुसी दिन्ने अस? बोलो, हैं? चंद्रमा गी। वास्तव च चंद्रमा गी अर्घ की दिंदे न? चंद्रमा दे कलश दे विच ओह् असली मुंडी ऐ गणेश जी दी। वैसे अजें तकर ते स्हेई ऐ जे साइंस ने क्लीयर निं कीता, जेह्ड़ा चंद्रमा च काला धब्बा ऐ, ओह् कैह्दा ऐ? ते केई इ'यै दसदे न कि ओह् विनायक आह्ली जेह्ड़ी मुंडी काली होई गेई ही, ओह् ऐ। उस दिन स्हेई, उस दिन जेह्ड़ी असली विनायक दी मुंडी ऐ, उसी दिक्खियै ते अर्घ देना होंदा ऐ, पर ओह् मुंडी चंद्रमा कोल ऐ। ते चंद्रमा गी असें ओह् जिसलै अर्घ दिन्ने आं अस, देना होंदा अस, पर ओह् चंद्रमा कोल ऐ ना, ते चलो चंद्रमा गी असें अर्घ देना ऐ, ते अग्गें छाननी निं करदे? बोलो, तुं'दे बी करदे नी इद्धर? छाननी की करदे? छाननी इस वास्तै कीती जंदी ऐ कि कोई बी चौथी होऐ, चौथी दे चंद्रमा गी दिक्खने कोला बचना चाहिदा। विशेष करियै भाद्रों दी चौथी जेह्ड़ी ऐ, ओह् कलंक चौथी बी उसी आखदे। जदूं बी दुतिया और तृतीया तिथ होऐ ते चंद्रमा जरूर दिक्खना, चौथी दे चंद्रमा कोला बचना। ते जि'नें दुतिया और तृतीया दे चंद्रमा दे दर्शन कीते दे होन, उसी फिर चौथी दे चंद्रमा दा दोश नेईं लगदा, नेईं ते झूठा इल्जाम लग्गी जंदा। अच्छा, ते इस वास्तै छाननी कीती जंदी ऐ अग्गै, भई चंद्रमा गी, उस दिन होंदी ऐ चौथी, ते चंद्रमा दिक्खना ऐ असें, ते सिद्धा सिद्धा अस चंद्रमा दिखगे ते सानू दोश लग्गग। इस वास्तै अग्गें छाननी कीती जंदी ऐ कि अस छाननी दे माध्यम कन्नै जिसलै चंद्रमा दे दर्शन करने, सानूं दोश नेईं लगदा ते साढ़ा व्रत बी पूरा होई जंदा ऐ। एह् कथा सुनने कन्नै अपुत्रो लभते पुत्रम, निर्धनो लभते धनम, भार्यार्थीम लभते भार्यम, प्रजार्थीम लभते प्रजाम। निसंतान गी संतान दी प्राप्ति, विवेक रूपी पुत्र दी प्राप्ति अवश्य होंदी। जिदे संजोग ढिल्ले हो, संजोग नेईं खु'लदे, एह् कथा सुनने कन्नै संजोग खु'ल्ली जंदे। निष्पाप होंदा ऐ, शिव पार्वती दी कृपा दा मनुक्ख पात्र बनदा ऐ। बाकी मेरा मन नेईं करदा कथा अ'ऊं बंद करां। जे तुसें कथा सुनियै रस औंदा, आनंद औंदा ऐ, सुख मिलदा ऐ, ते मिगी बी कथा सनाइयै सुख गै मिलदा ऐ। जे अ'ऊं दुखी होंदा ते की अ'ऊं ओवर टाइम लांदा? पर फिर बी समें समें ऐ, इस वास्तै कथा गी इत्थै गै विराम देना। कल शिव पार्वती दा ब्याह होआ हा ना, हून औने आह्ले कल भगवान गणेश जी दा रिद्धि सिद्धि कन्नै ब्याह होना ऐ, पर कल कलीरे ओह्दे चक्कर च नेईं पौना। कल कथा दे माध्यम कन्नै, इस वास्तै कल्ला आह्ली कथा बी बड़ी कल्याणकारी ऐ।